तो आज चलतु बनैबा आम गणपति बापांकर अति प्रिय भोग मोदक। मोदक गणपति बापा को बहुत भल लगे से स्पेशल पूजा आम यही भोगटी रेडी करिकी प्रसाद चढ़े था। तो मोदक तो बहुत टाइप बन थाए किंतु आम आज ट्रेडिशनल वे जो मोदकटी हुए चाउल पाउडर रु सेठी रेडी करिया। तो चलतु प्रस्तुत करवा। तो ये प्रथम आम तार स्टफिंग रेडी करदबा। तो ये स्टफिंग रे मु नड़िया पूरा यूज करी से देखो गोटे मीडियम साइज रो मु नड़िया नहीं आ नड़ियार ऊपर अंशटी तार चोपा अंशटी मु काढ़ी नहीं आ छोट छोट पीस करिकी मु एबे याकू ग्राइंड करनेबी। जदि आपण चाहिबे तो याकू कोरोना रे कोरी परिबे। कोरोना रे कोरिले नड़िया पूराटी आहुरी बेसी भल होता है। तो किंतु मु एटी ग्राइंड करि नउची। तो आमर ये देखो नड़िया पूरा आमर एबे रेडी करवा। तो नड़िया कोरा तो आमर रेडी हो गला। एबे चलंतु आमे ताको भाजी नबा। तो ये गोटे छोट मीडियम साइज रो जेहेतु नड़िया अच्छी से मु गुड़ यूज करी 2 बड़ चामच कारण एतिकी गुड़ रे ही परफेक्ट मिठा हो से 2 चामच मु नहीं गुड़। आ जिते आम गुड़ यूज करवा गुड़ पकेला पर देखिए से नड़िया टे पानी अंश बाहर। तो आपन ताकू पूरा ड्राए करें कारण पूरा ड्राए जिते करदे आम जिते मोदकटी तैयारी करवा तो मोदकटी आमर फाटी जीवार चांस थाए। से नड़िया कोरा को पूरा ड्राए करें टिके तार पानी अंश थी से बेले आपन बंद करदे। तो ये देखो आमर परफेक्ट भाजी हो गला। एबे आमे जहाँ काटिकी रखी ड्राई फ्रूट सब ये आड करदबा। तो देखो बढ़िया से परफेक्टली आमर पूरा रेडी हो गला। तो ये से आम टे गुजराती गुंड टिके ये गोलमरीच गुंड आउ टिके आपन जदि चाहिए से 1 चामच घी आड करें। तो रेडी हो गला आमर नड़िया पूरा पूरा तो आमर प्रस्तुत हो गला। चलतु एबे आमे तार मोदकर चाउलर डोटी प्रस्तुत करवा। तो ये देखो मु नहीं 1.5 कप पानी आ गोटे चामच नहीं गुआ घी आ टिके लुण पकई स्वाद पाई। तो से देखिए तो घी पकेला जो घीटे संपूर्ण मेल्ट हो आम गोटे कप चाउल चूना आड करवा। जेहेतु आम 1.5 कप पानी नहीं तो चाउल चूना टी बेसी पानी अब्जर्व करे से मु गोटे कप नहीं चाउल चूना 1.5 कप पानी। तो आपन जेतिकी चाउल नेबे तार 1.5 गुणा नेबे पानी सेटा परफेक्टली आमर सिझिकी भल भाव डोटी प्रस्तुत हम। तो ये देखो जेहेतु मु ठीक मापर नहीं पानीटा से मोर परफेक्टली डोटी रेडी हो गला आ पानी भी दरकार पड़लानी। तो ये रेडी हो गला आमर डो। एबे ताको आमे ठंडा करना। तो गोटे पात्र को मुझे काढ़ी नेली आउ टिके ठंडा हो गला पर आमे ताको भल भाव चकटी नवा। तो ठंडा होगा आप हाथ साहाय्य भी चाहिए करें कि गिना यूज करी। गिना देखो गिनार बहुत भल भाव इक्वली आम ताकू प्रेस करी गोटे बढ़िया परफेक्ट सॉफ्ट डो बनै नवा। कारण जदि ता भितर टिके भी आमर मुंडा अंश रहिबो मोदकटी आमर फाटी जीवार चांसेस थाए बनैला बेले। किंतु जेहेतु आम परफेक्ट ताकू भल भाव बढ़िया से गोटे डो सॉफ्ट डो बनै देइछे से आम मोदक भी देखो परफेक्टली ही बनवा। तो चलतु आम बनैबा। तो ये मो मोदक बनवाई छांच यूज करी। तो जदि आपण हाथ रे भल से करें तो आप हाथ रे ही कले बेटर। जेहेतु समस्तंकर हाथ रे भल सेप आसी न थाए से छांच यूज करी आपण आराम से छांच रे मोदक रेडी करें। तो ये देखो प्रथम मोदक छांच रे घी मार देइथिली आउ एबे ताकू बंद करिकी ताकू तलपटू एमती आमे चाउलर डोटी प्रथम आंगुली साहाय्य भल भाव चारिपट जाक लगेदेवा जेमती कि संपूर्ण आमर छांचरे लागिजिव चाउल चूनार डोटी। तापर एबे आमे भितर दही पूरटी एमती हाथ साहाय्य टिके प्रेस करिकी गोटे भल साइज करिकी ताकू एमती भितर आमे इनसर्ट करदबा। देखो परफेक्टली आपन ताकू साइज करिकी ही देबे कारण हमको गोटे भल सेप बनैया हेले ताकू नीट एंड क्लीनली सब जिनस करिया पड़ो। तो तापर पूराटा आमर जेहेतु देइचे तो सेटा परफेक्ट बाहर को न देखा जाय पई आमर सुंदर गोटे भल भाव मोदक बाहरिया पई ता चारिपटे आउ टिके आमे तळपटे रे आउ टिके लगेई देले चाउल चूनार डोटी। तापर टिके टाइटली प्रेस करिवे तापर अनमोल्ड करे। जेहेतु आमे देखो घी लगेइथिले केते बढ़िया से आमर गोटे परफेक्ट मोदक
ଆମର ବାହାରି ଗଲା ଆଉ ତା ଟିକେ ହାଲକା ହାତରେ ଆପଣ ବାହାର କରିବେ ଯେହେତୁ ଚାଉଳ ଚୁନାରେ ହେଇଛି ଆଉ ଆମର ଡୋଟା ନରମ ଅଛି ତ ସେଟା ଯଦି ଆପଣ ହାଲକା ହାତରେ ନ କାଢ଼ିବେ ତ ସେଟା ପ୍ରେସ୍ ହେଇକି ହାତରେ ପ୍ରେସ୍ ହେଇକି ତା ସେପ୍ଟା ଖରାପ ହେଇଯିବ ସେଥିପାଇଁ ହାଲକା ହାତରେ ତାକୁ ଆରାମସେ କାଢ଼ି ନେବେ। କେତେ ବଢ଼ିଆ ସେ ଦେଖନ୍ତୁ ଲାଇନ୍ ବି ଆମର ପରଫେକ୍ଟଲି ଦେଖାଯାଉଛି ଯେହେତୁ ଆଙ୍ଗୁଳି ସାହାଯ୍ୟରେ ଆମେ ପ୍ରେସ୍ କରିକି ତା ଚାରିପଟେ ଲଗେଇଥିଲେ ତ ସେଇଟା ପାଇଁ ଆମର ପରଫେକ୍ଟ ଲାଇନ୍ ବି ପଡ଼ିଛି। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ଆମେ ସବୁ ମଦ ଗୁଡ଼ିକ ରେଡ଼ି କରିନେବା। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ଆମେ ମେଥଡ଼ରେ କରିବା ସେଇ ଛାଞ୍ଚ ସାହାଯ୍ୟରେ ପୁଣି ସେଇ ଘିଅ ଲଗେଇଦେବେ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଯେହେତୁ ଆମେ ସେଇଟା ବନ୍ଦ କରିକି କରିଥିଲେ କିନ୍ତୁ ଏଇଟା ଓପନ୍ କରିବା ଆଉ ଆମର ଲେଫ୍ଟ ଆଉ ରାଇଟ୍ ସାଇଡ଼୍ରେ ଆମେ ଟିକେ ଚାଉଳ ଚୁନାର ସେ ଡୋକୁ ପ୍ରଥମେ ଲଗେଇଦେବା ଦୁଇ ପଟରେ ଆଉ ମଝି ଅଂଶରେ ଟିକେ ଆମେ ରଖିଥିବା ଖାଲୁଆ ଯେଉଁଠିକି ଆମେ ପୁରଟି ରଖିବା। ତ ଦେଖନ୍ତୁ ଯେହେତୁ ଘିଅ ଲଗେଇଥିଲେ ସେଇଥିପାଇଁ ଚାଉଳ ଚୁନାଟି ଆମେ ସେଥିରେ ପ୍ରେସ୍ କଲା ବେଳକୁ ସେ ଉଠି ଯାଉଛି ତ ଉଠି ଯାଉଛି ମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ମୋଦକଟି ବି ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ବାହାରିଯିବ ଆରାମସେ ଅନମୋଲ୍ଡ ହେଇଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ଚାରିପଟେ ଆମର ଏମିତି ଆଙ୍ଗୁଳି ସାହାଯ୍ୟରେ ପ୍ରେସ୍ କରିଦେବେ ତାପରେ ମଝିରେ ଟିକେ ପୁର ରଖିକି ଦୁଇ ସାଇଡ଼୍ର ଏମିତି ପ୍ରେସ୍ କରିକି ବନ୍ଦ କରିଦେବେ ଆଉ ବନ୍ଦ କରିକି ତାକୁ ଦେଖନ୍ତୁ ପୁଣି ଅନମୋଲ୍ଡ କରିବେ। କେତେ ବଢ଼ିଆ ସେ ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଥମ ଥର ଯେମିତି ହେଇଥିଲା ସେକେଣ୍ଡ ଥର ବି ଆମର ସେମିତି ପରଫେକ୍ଟ ଗୋଟେ ମୋଦକ ହେଇଛି। ଯେହେତୁ ଆମେ ଭଲ ଭାବରେ ଆଙ୍ଗୁଳି ସାହାଯ୍ୟରେ ପ୍ରେସ୍ କରି ଚାଉଳର ସେ ଡୋକୁ ଲଗାଉଛନ୍ତି ସେଇଥିପାଇଁ ପରଫେକ୍ଟଲି ଲାଇନ୍ ବି ଦେଖନ୍ତୁ ୟାର ବି ଲାଇନ୍ କେତେ ବଢ଼ିଆ ଦେଖାଯାଉଛି। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ଆପଣ ସବୁ ମୋଦକ ଗୁଡ଼ିକ ରେଡ଼ି କରିନେବେ। ଆଉ ଏଠି ଯେହେତୁ ଆମେ ଗୋଟେ କପ୍ ଚାଉଳ ଚୁନା ନେଇଥିଲେ ତ ଗୋଟେ କପ୍ ଚାଉଳ ଚୁନାରେ ଆମର 8ରୁ 10ଟି ଆରାମସେ ବଡ଼ ସାଇଜ୍ର ମୋଦକ ରେଡ଼ି ହେଇଯିବ। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ଆମର ସବୁ ମୋଦକ ଆମେ ରେଡ଼ି କରିଦେବା। ଆଉ ରେଡ଼ି କରିସାରିଲା ପରେ ଯେହେତୁ ଏଟା ଆମେ ଟିକେ ଚାଉଳ ଚୁନାରେ କରିଛେ ତ ସେଟା ମେ ବି ଟିକେ କଞ୍ଚା ଲାଗିପାରେ ସେଇଥିପାଇଁ ଆମେ ଆକୁ ଟିକେ ଷ୍ଟିମ୍ କରିନେବା। ତ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ମୋଦକ ଆମର ରେଡ଼ି ହେଇଗଲା ତାପରେ ଆକୁ ମୁଁ ଷ୍ଟିମ୍ କରିଦେଇଛି। ଆଉ ବେଶୀ ଆପଣ ଷ୍ଟିମ୍ କରିବେନି 5 ମିନିଟ୍ ଏନଫ୍ କାରଣ ବେଶୀ ଆମେ ଯଦି ଷ୍ଟିମ୍ କରିଦେବା ତ ମୋଦକ ଗୁଡ଼ିକ ଫାଟିଯିବାର ଚାନ୍ସ ଥାଏ। ତ ଯେହେତୁ ଗରମ ଅଛି ଆପଣ ଚାମଚ ସାହାଯ୍ୟରେ ସବୁ ମୋଦକ ଗୁଡ଼ିକ ଏମିତି କାଢ଼ି ଦେଖିଲେ ତ କେତେ ସହଜ ଉପାୟରେ ଆମେ ମୋଦକ ରେଡ଼ି କରିଦେଲେ। ତ ଏବେ ୟା ଉପରେ ଟିକେ କେଶର ଆଉ ଟିକେ ଗୁଆ ଘିଅ ପକେଇ ଶ୍ରୀ ଗଣପତି ବାପାଙ୍କୁ ଗଣେଶ ପୂଜାରେ ଏହି ପ୍ରସାଦ ଭୋଗ ଚଢ଼ାନ୍ତୁ ଆଉ ଗଣେଶ ପୂଜାର ମଜା ଉଠାନ୍ତୁ। ଗଣପତି ବାପା ମୋରିଆ ମଙ୍ଗଲ ମୂର୍ତ୍ତି ମୋରିଆ। ତ ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତ ଲାଇକ୍ କରିବେ, ଯଦି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତ ପ୍ଲିଜ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ସେତିକି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାଏ।